तो सबसे पहले मेरी तरफ से आप सभी को हैप्पी होली। आज मुझे परम सुख की प्राप्ति हुई। हाँ त का हल बा भाई लो सबके बजा दिले बाजा हमरे नाम VIP राजा। अरे हाँ भाई भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जौन गानवा लखा आपका तो टेढ़ा है। अरे हाँ भाई एक गानवा के टीजर आ गल और भाई टीजर बहुत जबरदस्त बहुत मस्त बा। लेकिन भाई आज हम तो लोग बतावल हमने कहीं वाला गानवा के फुल सॉन्ग कब तक रिलीज करल जाता और कौना चैनल पर रिलीज करल जाता और भाई को बजे को मिनट पर रिलीज करल जाता। तो पूरा फुल जानकारी मिले तो लोग के ई वाला वीडियो में तो लोग ई वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। क्या है कि खेसारी लाल यादव के हर एक गाना फिल्म का अपडेट ये वाला चैनल पर मिलेला तो लोग सब्सक्राइब जरूर कर लेंगे। तो भाई सबसे पहले बात कर लिया टीजर के बारे में कि हम भाई टीजर कैसन बा। तो भाई लोग देख लें वाला गाने का मतलब टीजर बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बा। हम मतलब जब से रिलीज बल बा तब से हम 4 से 5 बार टीजर के सुन ले बानी, हमारा बहुत मजा होता है और भाई लोग बहुत मस्त बहुत झकास तरीका से टीजर के बनावल गल बा और भाई लोग कॉमेडियन गाना होके अलावा बहुत ही मस्त बहुत ही झकास होके अलावा और टीजर देखला से मतलब लागत है कि हाँ ये गाना ना ये बम हो और खेसारी लाल यादव बम छोड़े वाला बाड़न। अरे हाँ भाई लोग बम ब्लास्ट करे वाला बाड़न। तो लोग के कल सुबह 6:30 में तो लोग गाना के सुने लगिन, यानी 6 तारीख के 6:30 पर गाना के रिलीज कर ली मंगल मूर्ति यूट्यूब चैनल पर। तो भाई लोग तो लोग कल ये वाला गाना के मिस मत कर ली, बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग गाना लिखले बाड़न। अरे हाँ भाई लोग कृष्णा बेदर्दी और म्यूजिक डायरेक्टर बना अरे शर्मा, बहुत ही मस्त बहुत ही झकास गाना के लिखले बड़ा कृष्णा बेदर्दी। कॉमेडी से ये वाला गाना पूरा भरपूर मिली तो लोग के होली सॉन्ग बा और बहुत ही मजा आई जब तो लोग ये वाला गाना के सुनबा लगिन। तो कल सुबह 6:30 पर तो लोग रेडी हो रही है। लेकिन खेसारी लाल यादव गाना रिलीज होके वाला बा। बाकी भाई लोग गाना गईले बड़ा खेसारी लाल यादव और नेहा राज मिलकर गाना गईले बड़ा। लेकिन और भाई लोग नेहा राज पूरा फिल्म में गाना गईले बड़ी, बाकी एक्टर में काम गईले बड़ी रानी एक्टर और बहुत ही मस्त बहुत झकास तरीके से गाना के बनावल गल बा। और भाई लोग ये वाला फिल्म मतलब ये वाला गाना के शूटिंग भी करल गल बा पूरा तगड़ा तरीका से, बहुत ही अच्छा तरीका से गाना के शूट भी करल गल बा। तो बहुत ही बेस्ट बहुत ही अच्छा गाना बा। तो लोग कल सुबह 6:30 पर रिलीज हो गल बा। तो लोग गाना के मिस मत कर लें, गाना के जरूर सुने। लेकिन बहुत ही बेस्ट बहुत ही झकास गाना बा। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव भी बहुत अच्छा तरीका से गाना के गईले बड़ा, बहुत ही मज़ा होता ये वाला टीजर देख के ये वाला गाना के टीजर देख के बहुत ही बेस्ट बहुत ही झकास तरीका से सबके में काम कैले। बाकी तो लोग कल सुबह गाने के मिस मत कर लेंगे, बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा बहुत ही फाड़ू गाना बा। तो बाकी भाई लोग तो लोग ये वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक और चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। तो चलो फिर मिलता नहीं कोनो अगला वीडियो के साथ। यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।